कोटड़ी में सिंधियाना न्यूज़ नेटवर्क के रिपोर्टर हसनैन सुमरो मूजिब क़ौमी अदब ला आलमी सतह ते जाखोड़ींदड़ तंज़ीम सिंध सुघड़ लोक अदब तंज़ीम सलाहत जी मेज़बानी हेठ इंस्टीट्यूट ऑफ सिंधोलॉजी यूनिवर्सिटी जामशुर में 2 ॾिहाड़नि वारी ॿी लोक अदब सानिया कॉन्फ्रेंस कोठाई वई, जंहिंमें ॾात धणियुनि लोक अदब जे तहफ़ुज़ ऐं तरक़ी लाइ सिंधी लोक अदब तारीख़ जे नाले सां पंहिंजी वेबसाइट क़ाइमु करे डिजिटल इदारे जो क़याम अमल में आणे छॾियो आहे। कॉन्फ्रेंस के अलग अलग वेहकन में विरहायो वियो, जंहिंमें सुघड़ औरतुनि जी सानिया, सुघड़ाइप जी सानिया, लोक अदब सिन्फ़ुनि जे सानिया, गुजहारत ऐं पिरोलिन जे ॾे वठ, ॾूर बेतनि जा मुक़ाबला ऐं सिंधी लोक अदब समेत मुख़्तलिफ़ किताबनि जी पधिराई जा सेशन शामिल हुआ। कॉन्फ्रेंस जो इफ़्तिताह लोक अदब समेत सिंधी ॿोली ऐं तारीख़ जे मुहाफ़िज़नि डॉक्टर नबी बख्श ख़ान बलोच ऐं अलामा काज़ी जे मज़ारनि ते गुलनि जी चादरूं चाढ़े फ़ातिह ख़्वानी सां कयो वियो, जितां समूरा ॾात धणी प्यादल मार्च करे सिंधोलॉजी पहुता, जिते कॉन्फ्रेंस जो तारीख़ी मेड़ाको शुरू कयो वियो। इफ़्तिताही तक़रीब बाद समूरनि सानिया वंदन सिंधोलॉजी जे बाग़ीचे में सक़ाफ़ती वेसनि सां सजाइजी आजिया ऐं ओताक वारी सक़ाफ़त खे निर्वार कंदे तॾे जे तोंगरी ओताक ऐं भलीकार जी बेतन वारी शानदार कचहरी कई, जंहिंमें मंठार फ़क़ीह शेख अलगोज़ी जे अलापनि ते थरी लोक गीत अलापे महफ़िल के मंढी छॾियो, जॾहिं त वली मोहम्मद ख़ासकली ऐं उम्मीद अली खोस गॾियल संग जे सूरत में चंग जा आलाप कढी कचहरी के चार चंड लगाए छॾिया। इन मौक़े ते सुघड़ अली अकबर उदासी चांडियो, अली गुल रिंद, बालक सुघड़, मेहरुनिसा मंगलो ऐं हलीमा चांडियो सिंध जी रिवायतुनि महिमान नवाज़ी बाबति तारीख़ी बेत पेश कया। कॉन्फ्रेंस जे ॿी वेहक औरत सुघड़ जी सानिया जे उनवान ते थी, जंहिंमें कनीज़ फातिमा लाशारी, सोरठ सिंधी, राहत बुर्दी, सिंधुअ सिंधी, हलीमा चांडियो ऐं बालक सुघड़, मेहरुनिसा मंगलो सिंध जी रीतुनि रस्मनि दौरान औरतुनि जे सेहरनि, गीचनि, लोक गीतनि, जीजल लोली ऐं ॿियनि रीतुनि रस्मनि ते ॻाल्हाईंदे सिंधी समाज मां ख़तमु थींदड़ असलोकियनि रीतुनि रस्मनि, सोणनि साठनि जे अणाट ते घिरे ॾुख जो इज़हार कंदे मुरवज रस्मनि खे ज़िंदा रखण लाइ ज़ोर भरियो। लतीफ़ शनास न्याणी रियाहत बुर्दी लतीफ़ियात जे मुख़्तलिफ़ सुरनि जा बेत पिण पेश कया। हलीमा सां गॾु मेहरुनिसा मंगलो लोक अदब जे निजी सिन्फ़ुनि जे पलटार कई। लोक अदब सानिया कॉन्फ्रेंस जे टीं वेहक मौलूद ऐं मदह ख़्वानीअ बाबति थी, जंहिंमें सिंध जे मशहूरु मदह अगो नात ख़्वाननि मोहम्मद छुटल मल्हा ऐं सरताज हफ़ीज़ मदह नामनि सां गॾु सुराइतियूं काफ़ियूं ॿुधाए मदह ख़्वानी जे रंग खे निर्वार कयो। इन सेशन में नात ख़्वां अख्तर अली ख़ासकली, अब्दुल मजीद जैसर ऐं नवाज़ अली पंवर पिण शिरकत कई। कॉन्फ्रेंस जे चौथी वेहक मुख़्तलिफ़ किताबनि जी पधिराई तक़रीब जे सिलसिले में थी, जंहिंमें सलाहत जे बानी चेयरमैन ऐं लोक अदब मुहक़िक़ आजिज़ रहमतुल्लाह लाशारी जी किताब समेत 6 किताबनि जी पधिराई कई वई। कॉन्फ्रेंस जी 5वीं वेहक सुघड़ाइप जी सानिया जे उनवान सां थी, जंहिंमें सुघड़नि जी सुघड़ाइप, वस्फ़ बयानी, सुघड़नि जी ॿोली, तख़लीक़ी ॾात ऐं ॾाहप बाबति सानिया वंदन पंहिंजा वीचार वंडिया। मदीना मुनव्वरा खां आयल ॾात धणी गुल हसन गुल सोलंगी, मोहम्मद अयूब आरस वाहुचो, मास्तर मेंधरो जाफ़री, ग़ुलाम मुस्तफ़ा मुश्ताक बुरड़ो, अली हसन मंगी, जमालुद्दीन पिताफ़ी, महबूब अली डीपर, मोहम्मद जिमन भट्टी, मोहम्मद अयूब जुणेजो, ख़ादिम हुसैन मंगलो, गहराम जत्तोई, ज़ुल्फ़ार हालाट सुमरो, नूर अहमद नूर पिताफ़ी, मोहम्मद कासिम राहिमो, अज़ीज़ुल्लाह मस्तोई, अब्दुल लतीफ़ बबर, अली अकबर उदासी चांडियो, अब्दुल गफ़ूर डीपर, मोहम्मद सुलेमान जुणेजो, हाजी फ़िरोज़ ख़ान चांडियो, काज़ी बदरुद्दीन, मीर मोहम्मद मीरल चांडियो, अकरम बुखाराई, अली ग़ुलाम मस्तोई, अलहरीनो बिरोही, अली गुल रिंद, तालिब हुसैन भमरो, तुराब अली तुराब, मोहम्मद याकूब जागिरानी, आबिद हुसैन जागिरानी, हाजी ग़ुलाम हैदर लाशारी, कोड़ल बम्बल, मोहम्मद असलम इसराण, साहिब ॾिनो सदायो, लियाकत अली चांडियो, सैद मुख्तियार अली शाह, दीदार लगारी ऐं ग़ुलाम हुसैन जलाली चांडियो समेत 100 जे लॻभॻ ॾात धणियुनि हुनर, पहाका, पिरोलियूं, सिंगार, ॾहस, मनाज़रा, 30 अखरियूं, वायूं, काफ़ियूं, गीत ऐं ग़ज़ल ॿुधाए वाह वाह कराए छॾी। पास करायल करारदातुनि वसीले 14 नुक़्ता तजवीज़ ऐं मुतालबा पेश कंदे समूरनि सानिया वंदन ॾात धणियुनि मुतालबो कयो त सुघड़नि जी वारसी ऐं सिंधी लोक अदब बचाइण लाइ अलॻि इदारो क़ाइमु कयो वञे। सक़ाफ़त खाते तरफ़ां लोक अदब जा किताब छपाइण लाइ जुदा पब्लिकेशन जोड़ी वञे। सक़ाफ़त खाते जे इंडोमेंट फंड कमेटीअ में ताज मोहम्मद हालीपोट जी वफ़ात बाद सुघड़ जी नुमाइंदगी करण लाइ नए लोक अदब जे ॼाणू सुघड़ खे मेंबर तौरु खयो वञे। सिंधी ॿोली जे बाइख़्तियार इदारे तरफ़ां हर साल लोक अदब जे शोबे जो अलॻि एवॉर्ड ॾियण सां गॾु इदारे जे बोर्ड ऑफ गवर्नर्स में सुघड़नि जी बि नुमाइंदगी ॾिनी वञे ऐं इंसाइक्लोपीडिया जे शोबे में लोक अदब तोड़े सुघड़नि जी तारीख़ सहिड़ण लाइ सुघड़ नुमाइंदा मुक़ररु कया वञनि।